जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, तो चलो भिलाई के मैत्री बाग। त देख सकथो संगवारी हो, ये हरे मेन गेट, इहाँ ले हमला जाना हे मैत्री बाग म, जिहाँ रंग बिरंगी चिरई चिरगुन, शेर, भालू, बघवा जो भी हवे, सब ला देखे बर। तो संगवारी हो, ये देख सकथव, ये हरे टिकट काउंटर, इहाँ हमन ला कटवाना हे टिकट। त हमन हवन चार झन सियान सियान, त ओकर हमला टिकट कटवाए ला लगही। तो कटवा लेन हमन ह टिकट, फिर घुस गेन हमन अंदर। त देख सकथो संगवारी हो, कतेक अच्छा नजारा इहाँ दिखत हवे। लइका मन बर मस्त झूलना उलना सब बने हवे इहाँ। तो देख सकथो संगवारी हो, तो धीरे धीरे हमन जावत हन आगे। त ये हरे एक प्रगति चक्र, प्रगति चक्र में हमन फोटो खिंचवाबो। तो देख सकथव, एक नंबर फुहारा वाला, यहाँ दे मछली डॉल्फिन वाला, बहुत सुंदर ये जगह बने हवे, जिहाँ हमन ला खिंचवाना हे फोटो। तो देख सकथो संगवारी हो, कतेक सुघर गार्डन जैसे बने हवे। एखर बाद हमन आगे बढ़बो संगवारी हो। तो देख सकथव, ये हरे मैत्री बाग जू। इहाँ रंग रंग के चिरई चिरगुन, शेर, भालू, बघवा इहें देखे ला मिलही संगवारी हो। तो चलो अंदर जाके देखथन। ओ, ये देख सकथव बाजीगर चिरई, वाह, बहुत सुंदर। अउ ये हरे कोकाटिल, एमे नाम घलो लिखवाए हे संगवारी हो, देख सकथव। एमे जतना भी चिरई चिरगुन, जो भी जानवर हे, जीव जंतु हे, ओखर नाम इहाँ लिखाए हवे, आप मन पढ़ भी सकथव। ये देख सकथव, ये हरे तोता, तोता देख सकथव, मिट्ठू बोलथन एला हमन संगवारी हो। तो देख सकथव, बहुत ही सुंदर यहाँ देख सकथव, जाली में सब ला पिंजर में बंद करके रख दे संगवारी हो। तो देखव, आप मन ला भी ये वीडियो कैसे लगत हे, अउ आप मन भी यहाँ आके एक बार जरूर देखे बर आहू कि जीव जंतु जानवर ला हमन ला पहचानना हे, सीखना हे। खास करके स्कूल वाला लोग लइका मन बर तो अउ बहुत ही अच्छा हे संगवारी हो, एमे ओमन सीख सकथे, पढ़ सकथे, जान सकथे। त आगे हमन देख सकथन, इहाँ जो भी जीव जंतु रखाए गे, देखो कछुआ, स्टार वाला केछुआ रखाए संगवारी हो, देख सकथव। तो ये कछुआ बहुत ही सुघर दिखत हवय। एखर नामे हवे संगवारी स्टार कछुआ। ये ददा, ये का बने हे संगवारी हो? ये तो अजगर जैसे एकर मुंडी दिखत हे। तो इहाँ रखा हवे बड़े जान अजगर संगवारी हो, देख सकथव, बड़ जान अजगर। एखर ला बड़े बड़े तो हमर गांव म रथे, लेकिन फिर भी देख सकथव ये अजगर ला। अजगर ला देखे के बाद देख सकथव संगवारी हो, केछुआ कइसे वही दे बइठे हवे। पानी म भी अब्बड़ सारा कछुआ हे, लेकिन ओहा जाली के अंदर से नी दिखत हे संगवारी हो, काहे कैमरा ला जूम भी करबो तभो नी दिखे पानी के अंदर के हा। लेकिन वो तो एक ठक बइठे हे ते दिखत हे संगवारी हो, तो ओला देख सकथव। अउ ए आगेन हमन हा खरगोश देखे बर, तो देख सकथव सादा सादा खरगोश इहाँ हवय। एखर बारे म जान सकथव, पढ़ सकथव। देख सकथव ये संगवारी हो चील, जेहा पहिली जब जानवर मन ह मर जावय त ओला खाए बर आवय ऊपर डहन ला, उसने वाला चील हरे एमन संगवारी हो। तो देखव, चील देखे के बाद ये तो घुघुआ बरोबर दिखत हे, इसने इसने चील हरे ओकर मुंह ह। तो देख सकथव संगवारी हो, अउ ये का ए तो बड़ जान यहाँ दे विदेशी वाला कोकड़ा बरोबर दिखत हे संगवारी हो, लेकिन ये कोकड़ा नो हे, एखर नाम पता नहीं महू ला, एखर का नाम हे संगवारी हो। देखना कुकरा बरोबर दिखत हे, ये हरे टर्की, देख सकथव संगवारी हो। अउ बहुत बहुत दूर में बइठे हवे संगवारी हो हंस। अउ ये देख सकथव, ये हरे मंजूर, मंजूर जेहा पिंजरा म बंद हवे, ओखर सेती हमला अच्छा स्पष्ट नहीं दिखत हे, लेकिन देख सकथव ये तो मंजूर ला मोर भी बोलथन संगवारी हो। तो देख सकथव अपन पंख नी फैला हे अभी तक संगवारी हो, मन रंगीन बिरंगीन पंख दिखतिस असन फैला रहितिस। तो ये हे बंदर, बेंदरा, जेला हमन बेंदरा कथन संगवारी हो। तो देख सकथव बहुत ही अच्छा यहाँ पास बेंदरा, बड़े बड़े, छोटे छोटे, नान नान, सब प्रकार के बेंदरा यहाँ रखा हे संगवारी हो। तो एला आप मन आके जरूर एक बार देखू। अउ अगर आप मन पास कुछ खवाए पियाए के होही तो संगवारी हो, मन ला खाए पिए बर भी दे सकथव। वैसे तो अभी मैं ह कुछ नहीं रखे हव, एखर कारण नहीं देत हव, लेकिन हमन देख सकथन संगवारी हो, ये दे बेचारा ह आए हवे दिही कुछ के, लेकिन का करबे, नहीं दे हव मैं कहीं ला एला। तो ये देखो संगवारी हो, बहुत सारा कोकड़ा जैसे दिखत हे संगवारी हो, लेकिन ये का ए, एखर नाम लिखा हे दे, वो भी पढ़ सकथव एखर नाम ला आप मन ह, ओखर जरिए आप मन जान सकथव कि ये का चीज हरे। तो धीरे धीरे हमन आगे बढ़त जाथन संगवारी हो, और ये सब चीज जो यहाँ हवे ओला आप मन ला दिखावत हन। तो लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। ये वीडियो बनाए में मेहनत लगथे, अउ अतिक दूर आ हमन। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो के माध्यम से ये सारा चीज आप मन ला दिखावत हन। देख सकत हो हिरन, बहुत सारा हिरन हे संगवारी हो, यहाँ बहुत सारा हिरन देख सकत हो, बरसिंगा, वहा दे बहुत सारा रंग रंग के पूरा हिरन हवे संगवारी हो। तो सब एक जगह इकट्ठा हवे, अभी पता नहीं चलत हे, लेकिन बहुत दूर से देखे हन संगवारी हो, काहे पास नहीं जा सकन, ये थोड़ा दूर से हे, तेकर सेती कैमरा क्वालिटी में बड़े ढंग से नहीं आए, लेकिन बहुत ही अच्छा लगिस संगवारी, जब आँखी में हमन देखे हन, खुद स्वयं से देखबे त बहुत अच्छा लगथे। आप मन भी यहाँ आके देख सकथव। अउ ये वीडियो के माध्यम से हम आप मन तक पहुँचाहन, तो ये वीडियो ला लाइक जरूर करहू, कमेंट जरूर करहू, अउ अपन संगवारी मन कर शेयर जरूर करहू संगवारी हो। देख सकथव, ये देखो, ये विदेशी पक्षी अउ ये चीता कैसे बैठे संगवारी हो, आप मन ला दिखावत हन, पिंजरा के अंदर म बंद करके रख दिया। अउ ये देखो, सादा वाला बाघ, बाघ भी देख सकथव, शेर संगवारी हो, बहुत ही सुंदर यहाँ दिखत हे। ओ दे रेंगत रेंगत ये साइड आवत संगवारी हो, डर के मारे लइका मन भागत संगवारी हो, लेकिन वैसे पिंजरा में बंद हे, कुछ नहीं करे संगवारी हो। तो आप मन आके जरूर एला देखव, एक बार विजिट जरूर करो संगवारी हो, काबर कि खुद से स्वयं से देखबे ना त बहुत मजा आथे। देख सकथव, फिर भी हम आप मन ला वीडियो के माध्यम से यहाँ तक पहुँचाए हन। देख सकथव, बहुत ही सुंदर यहाँ पास नजारा है संगवारी हो, रंग बिरंग के चिरई चिरगुन, पक्षी, जानवर, जीव जंतु आप मन यहाँ आके देख सकथव। यहाँ बड़ जन गार्डन भी हवे संगवारी हो, तो यहाँ आके एक बार आप मन ला विजिट करना चाहिए। ये देखो संगवारी हो, ये हिरन बरोबर दिखत हे, लेकिन एकर बड़े बड़े सींग हवे संगवारी हो, बरसिंगा हो सकथे। कौन सी हिरन हे महू ल पता नहीं है, एला आप मन कमेंट में जरूर बताहू कि ये का चीज है, कौन से जानवर हरे हा। वैसे महू नहीं जानत हव ये जानवर के बारे में, पहली बार देखे हव इसने जानवर ला। देख सकथव संगवारी हो, तो एकर नाम आप मन कमेंट में जरूर बताहू। वो वहाँ शेर मन ला रखे संगवारी हो, बहुत दूर है, लेकिन ओमन मांस खात अंदर में बाहर नहीं निकल पाइसे, तो ओकर हमन ला दर्शन नहीं हो पाए। देख सकथव, अतेक बड़ गार्डन हवे संगवारी हो, यहाँ सब बहुत ही दूर दूर से आदमी मन आए हे देखे बर, घूमे बर। ये देखो संगवारी हो, ये कौन से जानवर ये, यहू ला बताहू। वैसे एकर नाम मैं अभी दिखावत हव, ये देखो लिखाए संगवारी हो, नाम ला पढ़ के बताओ का हरे। तो देख सकथव नील गाय, देखो संगवारी हो, ये देखो ऐसे रथे, ऐसे एक प्रकार के सींग वाला गाय बोलथे ना संगवारी हो, तो ऐसी सींग वाला गाय जेला नील गाय बोलथे, वो देखो ऐसी भी गाय रथे संगवारी हो। हम तो आज देखे हन, आहन इहाँ त हमला अभी पता चलिस। तो संगवारी हो, देखो ये वीडियो के माध्यम से हम आप मन ला भिलाई के जो मैत्री बाग है ओखर यहाँ नजारा दिखावत हन। देख सकथो ये संगवारी हो, ये हरे मंगर, जेन हा पानी के ऊपर म बैठे हवय, पानी म नहीं जावत हे, ऐसे लगत हे वे मन हा घाम तापे बर निकले हवे। ऐसे का पता संगवारी हो, मन ला ठंडा लागत रहिस होही त निकल गिस होही। अउ ये मिसाइल जैसे बने हे संगवारी हो, बहुत सुंदर डिजाइन बनाए गए हे यहाँ। ये देखो, पूरा आप मन ला गोल घुमा के मैं दिखावत हव। ये देखो, यहाँ बहुत सारा फूल मन ला सजा के रखे हे। ये एक टावर जैसे बने हे संगवारी हो, जेमे आप मन चढ़ के नजारा ले सकथव। एखर जस्ट बगल में ये दे झूलना, लइका मन के खिसल पट्टी झूलना बहुत सारा बनाए गए हे, जेमे आप मन भी जा सकथव, लइका मन ला भी झुला सकथव संगवारी हो, देख सकथव।